नमस्कार प्रणाम। हम प्रियांशु सिंह आप सबके फिर से स्वागत करतनी भोजपुरी के सबसे फास्ट न्यूज चैनल टॉप 10 भोजपुरी में। और बहुत दिन के बाद हमनी के ई वीडियो बन रहल बा, काहे कि हमनी के कुछ तबीयत खराब रहे। लगभग 1 महीना के बाद हम फिर से आपके एक से एक बड़ा न्यूज हम देवे वाला बानी, तो चैनल से आप सब जुड़ जाई। आप सबके बता दी कि वीडियो में हम बतावे वाला बानी कि बशीधर चौधरी एक नया रिकॉर्ड कायम कैले बाने, जो कि ई रिकॉर्ड के आसपास भी नैखन लोग धनंजय धड़कन और अवधेश प्रेमी और धनंजय धड़कन के फुल टक्कर देत नजर आ रहल बाने बशीधर चौधरी। आप सबके बता दी कि सबसे पहले आप सबके बता दी कि बशीधर चौधरी एक मैथिली सिंगर हवे और इनकर एक से बढ़ के एक सुपरहिट सॉन्ग बाटे, जैसे कि सिगरेट रे, जो कि सिगरेट उनकर सॉन्ग रहे सुपर हिट साबित हुए रहे। तो याद में हम पिएबो सिगरेट रे, वो सिंगर हमें बशीधर चौधरी मैथिली सिंगर हमें। और हमनी के भोजपुरी इंडस्ट्री खातिर खुशी के बात बा कि एक वो नया रिकॉर्ड बनैले बाने। आप सबके बता दी कि रिकॉर्ड हम हमेशा अपन वीडियो में बताइला और हमेशा बतावत रहिला कौन सुपरस्टार कौन रिकॉर्ड बनैले बाने, वो रिकॉर्ड हम बताइला। तो वहीं पे हमनी के भोजपुरी में पहली बार नजर आइल बाने बशीधर चौधरी, दूसरा बार नजर आइल बाने बशीधर चौधरी। ऐसे पहले भी नजर आई रहे कि आप सबके बीच में बतैले रही, और फिर आइल बाने ई लिस्ट में उनका नाम आइल बा। ये चलते आप सबके ई रिकॉर्ड बता रहल बानी। आप सबके बता दी कि हर एक सप्ताह यूट्यूब के एगो लिस्ट निकलेला टॉप 100 आर्टिस्ट के, जो कि पूरा इंडिया के हमनी के ओमे कलाकार रहेलन। ओकरे में हमनी के फिर से बशीधर चौधरी नजर आइल बाने। वहीं पे बशीधर चौधरी के साथ पूजा श्रीवास्तव भी नजर आइल बाड़ी, जो कि फीमेल सिंगर बाड़ी। और ई लोग के जो स्थान मिलल बाटे उ मिलल बाटे 87 स्थान पे। आप सबके बता दी कि हमेशा एमे ज़्यादातर बॉलीवुड के सिंगर रहेलन, लेकिन हमनी के भोजपुरी कलाकार भी इस समय एमे नजर आ रहल बाने। आप सबके बता दें कि पवन सिंह, खेसारी लाल यादव जी, रितेश पांडे, प्रमोद प्रेमी हमेशा, चाहे अंतरा सिंह, प्रियंका हमेशा नजर आवेली लोग। लेकिन आज दूसरी बार नजर आइल बाने, पहली बार बोलता नहीं, दूसरी बार फिर से नजर आइल बाने बशीधर चौधरी, जो कि हमनी के भोजपुरी इंडस्ट्री खातिर बहुत ही खुशी के बात बा। और बशीधर चौधरी खातिर भी एक बड़ा बात बाटे, काहे कि एक मैथिली सिंगर होके भोजपुरी इंडस्ट्री से आज उठ के आज अपन बड़ा नाम कर रहल बाने बशीधर चौधरी। वहीं आप सबके बता दी कि जो स्थान बाटे 87 स्थान बाटे टॉप 100 आर्टिस्ट में, जो कि बहुत ही खुशी के बात बा। ज़्यादातर एमे बॉलीवुड सिंगर रहेलन, लेकिन अब हमनी के भोजपुरी के भी सिंगर एमे नजर आ रहल बाने। और एमे दूर दूर तक धनंजय धड़कन और अवधेश प्रेमी नजर नइखन आवत, जो कि बहुत ही खुशी के बात बाटे। और फुल टक्कर देत नजर आ रहल बाने बशीधर चौधरी, धनंजय धड़कन, वहीं पे अवधेश प्रेमी के। आप सबके बता दी कि दोनों जना के टक्कर दिले बाने। इससे पहले भी अवधेश प्रेमी भी नजर आइल बाने, लेकिन अभी अवधेश प्रेमी 2-4 सप्ताह से में नजर नहीं आवत, जो कि बशीधर चौधरी लगातार 2-3 सप्ताह से ए में कभी 87 स्थान पे तो कभी 90 स्थान पे नजर आ रहल बाने। तो अगर आप सब बशीधर चौधरी के फैन बनी तो वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। और बहुत ही खुशी के बाद कमेंट बॉक्स में जाके आप सब बशीधर चौधरी के बधाई दी। जय हिंद, वंदे मातरम।